देवर जी, यो के करो हो? हाथ छोड़ो। डरै ना, मैं कित तेरा ताता चिमटा लांदा। हाथ ए तो पकड़्या है, इसा काट्या थोड़ी है, इतना घबराण लग रही। घबराण की तो बात ए है, जो माणस मेरे तै पूछ कै भोंये में तै रोटी ठाया करदा, आज वो एकदम हाथ पकड़न लाग रह्या है। हाथ छोड़। तू इसा लाग्या तो कोनी करदा, आज एकदम इसा तेरे में के बड़ गया? किसने बहका के घाल्या है? बहका के किसे ने कोनी घाल्या, मेरे खुद कै समझ में आगी। मखा भाभी एकली घणी दुखी हो रही है, क्यों ना मदद कर दी जाए। पालण में तो तू 6 महीने पहले उतरया है, मेरी के मदद करेगा? घर में सब क्यां की मौज सै, अर जै फेर भी तेरा जी करै है, तो सांझ तड़के की गोबर बुहारी की कर दिया कर। नाट्या कद सूं, तन्नै तो कही याद सै, तड़कै तेरे उठण तै पहले इन ठाणा की सी सफाई कर दूंगा। डांगर भी न्यू सोच के खुट्टा पड़ा के भाज जांगे अक या तो थारे बैठण की जगह कोनी, किते मंत्री मांत्रियां के बैठण की जगह है। फेर तो रहणे दिए, जै डांगर ए खुट्टा पड़ा के भाज जांगे, फेर किसी सफाई नै सर पै धर के नाचांगे। आज तो बाळक सै, गलती होगी, न्यू सोच के छोड़ूं हूँ। जै आज पाछै मेरै हाथ ला दिया नै, तो तेरी देही नै कच्ची नाली टूट्या करै, न्यू तोड़ के धर दूंगी। भाभी, तू गलत सोचगी अक मैं बाळक सूं। यो हाथ मैं जवान हो लिया, या बात समझाण खातर पकड़्या है। अर इब तू भी समझ ज्या, मेरे गेल ब्याह कर ले। ब्याह कर ल्यूं? ओ नीच, गंदा, होश में आ, तेरे गैल तो मेरी पायां की जुत्ती भी ब्याह कोनी करै। अपणे भाई की बहू के बारे में इतनी गंदी सोच तेरी, मन्नै अंदाजा कोनी था। माँ नै आण दे, वा सारी हाण सुद्धा सुद्धा करी जा है। उसनै मैं बताऊंगी अक उसका छोरा कितना गंगाजल बरगा पवित्र है। के हो गया है? किसने गोली मार दी? माँ, गोली लाग जाए तो ही ठीक था, कम तै कम यो दिन तो ना देखणा पड़ै रे। हाँ, आज का तो दिन ए खराब सै। मेरा भी भरतो गेल्या रोळा होंता होंता इतना बच्या है, जितना बरात जीमे पाछै गाजर का हलवा बच्या करै। तन्नै घरां बैठी बैठी नै कौण के कह गया? क्यों बिना बूंद आंसुआं के आंगण में खाचा करण लाग रही सै? तो और के करूं, जै गोडियां नीचे गेर के ठुकाई कर द्यूं अर फेर तू मन्नै खाण नै भाजै रे। हाँ, खाण नै बड़ी तू बालूशाही सै। ए, न्यू तो बता दे, तेरे तै किसने के कही सै? क्यों चुनाव में हारे होड़े सरपंच बरगा भूंडा मुंह करी सै? भूंडा मुंह ना करूं तो और के लाडू बांडूं? तेरे लाल नै काम ए इसा कर राख्या है, बुहारी काढूं थी, हाथ पकड़ के खड़्या हो गया, जणु बिग बॉस की विजेता घोषित करेगा। तेरा हाथ पकड़्या सै? कित सै वो? तन्नै उसके गेल्या के मैं घणी कहा सुणी तना कर दी है, कदे बाहर जाके किसे गाड़ी तळै आके मर ज्या। जै कहा सुणी तै मानणिया होंदा, तो इसा काम करे पीछे टीवी की फुल आवाज करके भूंडे भूंडे गाणे कोनी बजावै अर भीतर ए पड़्या सै, देखूंगी के फांसी तोड़ेगी। बाहर आ रे, भीतर के दूध पिलावै है? आज कई दिनां में बहू धोरै एकला छोड़ के गई थी, आज बुलाई ले ली। अरे, इस बहू का हाथ क्यों पकड़ा है तन्नै? घणी स्याणी ना बणै, तन्नै ही ना कही थी इस पै ब्याह की हाँ भरवा ले। अरे ओ बेशरम, मन्नै समझा के हाँ भरवाण की कही थी, मन्नै न्यू हाथापाई करके हाँ भरवाण की ना कही थी। अच्छा बुड्ढी, यो हाथ पकड़ाण में तेरा भी हाथ सै? मैं तो तन्नै माँ बराबर समझ्या करदी, पर तू तो कुतिया बराबर भी कोन्या। क्यूकर बोलै है तू, घरघुली सै नासां आली? सासू सुथरी, जबान संभाल के बात करिए, ना हलक में हाथ दे कै नै अर तेरे आवाज आले तारां नै पाड़ ल्यूंगी। मेरे तै के कह थी, तन्नै बोलण का कोनी बेरा? मेरी माँ तै कुतिया कह के तू भी आकाशवाणी रोहतक पै बोलण का काम कोनी करदी। इसे गिरे होड़े काम करेगी तो न्यूए बोल्या जागा। कोई माँ जी कह के पायां में ना पड़े, इसनै शर्म आणी चाहिए, न्यू कहंदी आणी अक तेरी भाभी पै ब्याह करण की हाँ भरवा ले। मन्नै क्यों शर्म आवैगी? मन्नै के किसी और गेल्या भाजण की कह दी? अपणे छोरे गेल्या तो ब्याह करण की सोची सै। मेरे छोरे नै 6 महीने हो लिए मरे नै, मैं तो शर्माती ना बोली, ना तो आजकल 2 महीना में पल्लै ला दे सैं। मन्नै किसे कै पल्लै कोनी लागणा, अर ना मैं आजकल आलियां बरगी। मन्नै एक बार जो पति मान लिया, सारी उम्र मेरा वो ही पति रहगा। थमनै न्यू लाग्गै है उसनै मरे नै 6 महीने हो लिए, पर मेरी आत्मा तै पूछ के देख, मेरे खातर आज भी वो जिंदा है। तू इसी धरती पै न्यारी ना उतर कै आ री, ये काम तो सदा तै होते आए। अरे 4 साल की छोटी ही छोरी नै एकली क्यूकर पाल लेगी? यो उसका भाई ए तो सै, कोई गैर थोड़ा ना है। अर तेरी भी सारी जिंदगी एकली क्यूकर कट जाएगी? माँ, मैं एकली कित सूं? तू रही, मेरा देवर रह्या, मेरी 4 साल की बेटी रही, उसनै पालूंगी, घर का सारा काम करूंगी अर थार सबकी सेवा करूंगी। पर मेरे पै यो जुल्म ना हो माँ, अक मैं उसनै भूल के किसे दूसरे की हो जाऊं। दूसरा कित सूं मैं, उसे का तो भाई सूं। न्यू भी मन्नै एक दिन ब्याह करवाणा है, तेरे गेल्या हो जाएगा तो कितना बढ़िया काम हो जाएगा। मेरे भाई की औलाद पल जाएगी, मन्नै बहू मिल जाएगी, सारे काम बढ़िया होण लाग रहे रे। पर उसके गेल्या तो गलत हो जाएगा। सात जन्म साथ रहण की कसम खाई थी, एक ए जन्म में क्यूकर तोड़ दूं? जै कसम नहीं तोड़ै ना, तो इस घर तै चलती बण। और जै इस घर में रहणा है ना, तो इसके गैल तो ब्याह तन्ने करणा पड़ेगा। जै तड़के नै यो ब्याह गया तो खुद की बहू के खर्चे पाड़ेगा, तेरे अर तेरी छोरी के खर्चे पाड़ेगा? और के, सही कहवै है, इसी मेरी लोह की देही कोनी जो तमने दोनों नै कमा कमा खुआ दूंगा मैं। बस इब नू बता दे, तेरा आखिरी फैसला के है? जिसकी थी, उसे की रहूंगी मैं, दूसरा ब्याह कोनी करूं। जब दूसरा ब्याह नहीं करे ना, तो हम करां कवाड़ बंद। ईब तेरा इस घर में किम्मे कोनी। चल लिकड़ आड़े तै। माँ, माँ, मैं कित जाऊंगी? इतना जुल्म ना करे मेरे पे, थारे सिवा मेरा कोई सहारा कोन्या। म्हारी बात मान ले ना, तेरे सारे काम ठीक हो जा। लिकड़, चल। माँ। चल। माँ, माँ। दोबारा आड़े मुड़ के ना देख लिए। अरे ए, इसके खांच खांच के मार ले, इसा दर्द कोनी होंदा। जै नू लाग्या रहा नै, तो सात रोटियां की लाकड़ी पाड़ण में सांझ हो जाएगी, फिर तवा किस टाइम चढ़ावैगा? बैठा बैठा स्वाद ना लेवै, दो चार कुहाड़े मार के देख, जब बे ग्लूकोस नहीं मांग जा तो। मन्नै 10 दिन हो गए रोंदे नै, इसकै रेती घसा ले, जब बे चणा आली रेती की मुट्ठी भर के नै घसा दे है। तेरे पे काम तो बणदा कोनी, बस तू ही रह गया नरी बात बात बनाण का। 10 दिन पहले इतनी भारी भरोटी काट के ले गया था मैं लाकड़ियां की एकला। वो इसे दांदां तै पाड़ के कोनी ले गया, इसे कुहाड़े तै पाड़ के ले गया था। इसा खानदानी लकड़हारा था तो आज भी एकला पाड़ ले जा रे। हमी नै मुंह धोंद्या नै आधे में छुटवा के गेल्यां क्यों ल्याया है? हमी ओड़ै चून ओसण ल्या रे। थम ही तो उड़ै चून ओसणी जाओ रे। अर वो खेत आला आके मन्नै ओसण जा रे तो फिर के बणै रे? फिर पाणी ताता हो रे, तेरे हाड सेकण खातर रे। छकड़ा भाई, खेत आले का सर फरै है जो तेरे मारैगा? और तेरी माँ के लोग के मारैगा? अगले की एक ट्राली लाकड़ियां की तो मन्नै ढो राखी है। अरे, तू इसा आड़ै बुआ के कोनी आ रह्या, एक जोटा मार ले, एड़ियां लग पसीने नहीं आ ले इतने, खींच के मार। ले, थोड़ा आराम तै मारिए, यो कुहाड़ा लिकड़ै है, कदे छकड़ा भाई की दो फाड़ कर दे। अरे कमीना आदमी, या कुहाड़ा लिकड़ण आली बात तू ही बतावै है। मैं आड़ै 1 घंटा का बैठ्या, जो यो लिकड़ के मेरै लाग जा रे तो? लाग जा रे तो इन्हें लाकड़ियां में फूक आवां रे चणियां में। चल रे, भतेरी लाकड़ी पाटगी, यो नुए घूंट आला टेम की इसी तिसी करेगा। डटिए बोतल के मुंह लाणिया। अरे, थारै तो राइडर की ढाळ सारी हाण भाजण का तकाजा रही जा है। दो दो चार चार कुहाड़े और मार ल्यो बेटी के बापो। रोज जेवड़ा ठा के नै फांसी खाणिया की ढाळ आड़ै कोनी आणा पड़ेगा। तेरी तो जबान जबान हालै है, म्हारा हंगा लाग रह्या है। माणस कोनी फूकणा और लाकड़ी पाड़ के नै रोटी पोणी है, उन जोगी होगी। मकोड़ा, ठा इन लाकड़ियां नै, ठीक ड्राइवरी सिखा दे, कित बदमाशी में ल्याके बाड़े हां, साधनां की जगह कुहाड़े चलाणे पड़ रहे हैं। अरे ओए, वो दो लाकड़ी छोड़ दी, उननै के ट्राली करके घाल के ले जाएगा? छगड़ा भाई, नू बीच बीच में सालियां की ढाळ सीटणे तो मारै ना, हम दुखी हो रहे हां, किमे सुण लेगा? जै इसे सुणाण आले होंदे ना, तो प्रश्नां के उत्तर सुणाण के टेम पे मास्टर थम ही नै झोळा सुधा स्कूल तै बाहर बगा के कोनी मारै रे। मैं भी थारै गेल्या हैरान हो रह्या हूँ, मैं इसा दुल्हन आली पालकी में कोनी बैठ्या। बदमाश नै नू पतासे आले के थप्पड़ मारण तै कोनी बण्या जाया करै। होळी तै भी फालतू आग में तै लिकड़ना पड़्या करै, जब जाके नै बदमाशी आली मोहर लाग्या करै। ठा ले नै और, नहीं आड़ै किते गोभी कोनी बो री, फिर भी थारी गोभी खोद दूंगा। ठाओ नै। अरे, थोड़ी ही देर में इस नीम कै किसने पींग घाल ली या? छगड़ा भाई, या कोई पींग कोनी घाल रह्या, फांसी आला फंदा घाल रह्या दिखै है। हैं? फांसी का है? हाँ। फिर तो भाज ले भी, नू खड़्या खड़्या के रेल के डब्बे कने है, भाज ले, भगा दे इसने, भाजे। मर गया तो आड़ै नाश हो जाएगा। ए, ए, रुक, रुक, रुक। ओए, तावळे नीचे तारो। नीचे तार ले ना, नू खड़्या खड़्या के बरातिया का डांस देखण लाग रह्या है, तार इसने। जै तन्नै मरणा सै नै, तो किते रेल के नीचे आ जा, गोली फांसी खा जा। आड़ै म्हारै अड्डे पे मर के के तन्नै शील्ड मिल जाएगी? मैं जीणा कोनी चाहती, मरणा चाहूं मैं। पकड़ ले रै इसनै। हमी तन्नै मरण तै कोनी रोकदे, हमी खुद नै मरण तै रोकां हां। जै आड़ै मरगी नै, फिर भूतनी बण के नै म्हारे काळजे की टीप सी पाड़ेगी तू। थमनै मैं मरण तै गलत रोक दी, जै मैं मर जाऊं अर तो मेरे सारे दुख खत्म हो ज्या। मरण तै दुख खत्म कोनी होया करै। छगड़ा भाई की ढाळ आमी सामी होके मीटिंग करणी पड़्या करै। छगड़ा भाई जितने दुख तेरे पै सात जन्म ले भी कोनी पड़ै। पैदा होया था उसे दिन दाई नै इसका जम्बूर बरगा मुंह देख के नै नू सोची बुड़का भरेगा, धरती में मारया बगा के, इसकी बधण आली जड़ टूटगी, जै तो यो 5 फुट का रह गया। एक बात सै भाई, थारै लग तो मन्नै मेरी असलियत ए गलत बता दी। थोड़ा सा मौका मिल दिए, जब बे मेरी इज्जत में धुम्मा ठा के ने बैठ जा हैं। मेरी तो बधण आली जड़ टूट गई थी, मैं ज्यां तै कोनी बध्या। तू नू बता, तू के पैदा होंदे ए तेरी माँ ने सफेदे के टांग दिया था जो इतना बध गया? नू करो, इसने इसके घरां छोड़ के आओ, इनके घर के चिंता करदे पावेंगे। ना, मैं कोनी जाऊं। मेरी सासू और मेरे देवर ने मैं घर तै काढ राखी हूँ। छगड़ा भाई, या तो घणी दुखियारी है, तन्ने इसकी मदद करनी चाहिए। मैं खुद की मदद कोनी करण पा रह्या, इसकी मदद किसकी गोज काट के करूं? 8 साल हो गए मन्ने बदमाशी में टॉप करदे ने, पर आज लग बिना मजदूरी करी दो टेम की रोटियां का जुगाड़ भी कोनी हुआ है। बदमाश तो मैं नू सोच के बण्या था, मखा भाई बड़ी बड़ी गाड़ियां में हांडूंगा, पर ईब लग साइकिल की काठी पे भी पाछा नहीं टिक्या है। छगड़ा भाई, किसे की टांग तोड़ दी, किसे के रुपये खोस लिए, इसी टुच्ची बदमाशी तै तो इसा हवाई जहाज में बैठेगा। किसे का भला कर, करोड़पति माणस तै ही फालतू खुशी नहीं मिले तो। फिर तू के सोचे, आज लग मन्ने किसे का भला ही नहीं करया है? मैं गया था एक जगह भला करने, जो मेन माणस था ना, वो तो नू भाज गया। अर मैं अगले ने नू काख में देख ने, पहले तो नू पीट्या गदागद मटामट, फिर मोरी में को घसड़ाया, अर फिर आखिरी में नुहा के छोड़्या। छगड़ा भाई, तू उन्ने नुहाया क्यां तै? इस आगे तू बाहण बैठा था? अरे मोरिया में को घसड़ाया था, इस बात का नहीं बेरा पटे, ज्यां तै नुहाया था। छगड़ा भाई, जब तो तन्ने बदमाशी में पंजा पंजा टेक्या था, ईब तो तन्ने पूरा पां फंसा राख्या है। चाल, लोगां का भला करणिया बदमाश बण, बुरा करण खातर तो देश कान पड़ाई हांडे है। लोगां का यो बहम काढ दे, बदमाश तो निरे लुच्चे गुंडे हो हैं। इसा काम कर छगड़ा भाई, लोग नू कहवैं, बदमाश बणो तो छगड़ा भाई बरगा बणो, गलत गेल्यां लड़निया। बस बस, मेरे असली बदमाश की परिभाषा समझ में आएगी। मैं तो दो घूंट मार के फेसबुक पर लाइव आणे ने बदमाशी मान रह्या था मेरे यारे। मैं तो गरीब देख के ना दो थप्पड़ मार दे अर ठाडा दिख दिए पजामा आला करण ने बदमाशी मान रह्या था। चलो, इसके दुखां का समाधान करके ने असली बदमाशी की शुरुआत करांगे। मैं कोनी जाऊं, जो काम वे मेरे पे करवाणा चाहवैं हैं, मेरे पे कोनी करया जा। तू क्याहे की चिंता ना करे, वो जो काम करवाणा चाहवैं हैं ना, वो मैं करूंगा। देखूंगा के मन्ने वो घाघरी पहरा के ना सांग में नचावेंगे। चल, आजा, सारी सुन ने, तर, हाँ। अच्छा, ये मातिया ने ल्याई सै गैल। आइए रे छोरे, बाहर लिकड़ के ना। देख की सौदे ने पकड़ के ल्याई सै। के बात सै रे? कौन हो तम? भाई ने ब्याहण गए जब ब्याह में प्लेट प्लेट ठांदे तो कोनी देखे? बेइज्जती में जमा सांस आणा बंद हो लेगा जब बोलोगे के? मैं खुद के मुंह तै अपनी बड़ाई करदा अच्छा कोनी लागूं। एक बार बताइयो, मैं के बला सूं? यो प्लेट ठाणिया कोनी, थारे बरगे जुल्म करणिया ने ठाणिया है। फिर हमने किस पै गरड़ा फेर दिया? देश बना के जुल्म होण लाग रहे हैं, थम उड़ै जाओ ने। म्हारे देवता बरगे सूधे माणसां के घरां के थम गंडासे की लैन में लाण आए हो। थारा सूधापण तो जब या फांसी खावै थी ना, मन्ने उड़ै देख लिया था, थम किसे गऊ के जाए सो। वो तो मड़े हम ही टाइम पर पहुंच गए, नहीं या तो हवा लेगी थी। न्यू बताओ, थमने या घर तै क्यों काढी है? म्हारा घर है, हम ही काढणिये। तू तीसरा तेली कौन है बीच में बोलणिया? जै इसका आंदा मैं दो चार चरचरे चरचरे थोल मार द्यूं ने, मैं कौन सूं या बात बूझण आली नौबत नहीं आणी थी। एक बार और बताऊं हूं मैं कौन हूं, याद राख लियो। नहीं जै इब कल फेर पूछ ली ना अक मैं कौन सूं, फिर तो थारे हाथ पां काट के बताऊंगा अक यो सूं मैं। ओ चूल्हे की पाती, मैं कदे इसके बाप तै ना डरी, दिन रात वो मेरे गैल रहा करता। तेरे बरगे दो पीसे के कमीण के ठाडू बोलण तै मैं डर जाऊंगी? घणी बकवास ना करे, जुकर आया है ना, उस तै भी तगाजे तै लिकड़ जा। मैं कहूं थी ना, ना चालो, ये बेशरम सै, किसे की कोनी माने। क्यों या 2-4 परसेंट इज्जत रह रही है, इसने बितरवाण लाग रहे हो। मेरी इज्जत चाहे माइनस में चली जाओ, पर मैं उल्टा 10 हाथी बेल बांध के खांचेंगे ना, तो भी कोन जाऊं। बात सुन रे डोंगा की ताली, तू दिखे मन्ने समझदार है, अरे या सै महामूर्ख, इसने समझा ले, इससे में थारी भलाई है। जब मैं समझाण लाग गया ना, फिर डॉक्टर बुलाणे पड़ जाएंगे। वाह छगड़ा भाई, आज तो एकला ए दंगल डाट रहा है तू। इतना खतरनाक तो होली में तो डांडा काट दौड़ी जळ्या था, जब भी कोन लागे था। अच्छा बहू, तू म्हारी बात मानण ने ज्यां तै नाटगी, इसे इसे लंगवाड़े म्हारी बात क्यां ती मानण दे थे? ठीक हो गया रे, या नाटगी ना, इसके लक्षण देख के ना आपां ने छोड़नी पड़े। माँ, मेरे कैरेक्टर पै आंगली ना ठावे, मेरी चाहे नाड़ तार ले, मन्ने तो ये देखे याद सै। आज देख दिए घर आली आई तो 10-15 दिन पाछे माला ए घल जाएगी। मैं फेर कहूँ हूँ, मेरे चरित्र पै आंगली ना ठाओ। मैं नाटी थी थमनै आण तै, देख ल्यो, थारे कारण जो मन्ने सुपने में भी नी सोची थी, वे इल्जाम लागण लाग रहे मेरे ऊपर। बूढ़ी, तू ये खुद तै भी खराब जिकरे ना करे। म्हारी इसके गैल जो तू सोचे है ना, वा बोलचाल कोनी। हम ही तो इंसानियत के नाते आ रहे हाँ, इसने इंसाफ दिवाने। जै इसा ए जज पाका है ना, तो इंसाफ दुआ के जाइए। कदे बात उलझदी दिखै अर उल्टा बैग गेर घाल जा। मेरा वादा है, जब लग मैं इसने इंसाफ नहीं दिवा लूंगा ना, इतना तो चाहे बहू देणी ए भी नू झोली दे लियो तो भी कोन जाऊं। सुन रहे हो, तन्ने नू बेरा है, हमने या घर तै क्यों काढ़ी थी? इसे बात का बेरा पाड़न का मारया तो डट रहा हूँ, नहीं लग तो जाड़ फोड़ के जा ल्यूं फैसला करके। छकड़ा भाई, निरणा बासी तू इसी बात कुकर करे है? म्हारे पै तो रोटी खा पाछे भी कोनी करी जांदी। मन्ने इसा दिखे है, तेरे में तो कोई बड्डा पंचायती की आत्मा आ रही है। डट जा, क्यों इस छोटे हाथी ने बड्डा ट्रक बनावे सै? पूरी बात सुण दे, इस पंचायती ने फैसला करती आणा कई बार देरी आऊंगी। या मेरे छोरे ने ब्याह करण तै नाटगी, ज्यां तै घर तै बाहर काढ़ी सै। अच्छा, एक बफेरे लिए जब के इसा पंडित घूंट मार रहा था, जो उल्टे पुल्टे मंत्र बोल दिए, अर इब यो ज्यां तै दोबारा फेरे लेण की कहवै सै। पहला इसके गेला ब्याह कोना होया, बडले छोरे गेला ब्याह होया था। तेरी शर्म कौन सा जोहड़ में डूब के मरगी, जो तू बडले छोरे की बहू ने छोटले छोरे गेला ब्याह करण की कहवै सै? जै बडले छोरे ने बेरा पाट गया, तो थारी दोनों की किस्ती नहीं पाड़ देगा? वो तो 6 महीना पहले स्वर्ग सिधार गया, ज्यां तै इसने इसके गेला ब्याह करण की कहवां सां, छोरी भी पल जाएगी और इसका भी घर बस जाएगा। इब तू ये बता, इसमें गलत के सै? हाँ, तन्ने गलत क्यां ना लागे थी, तन्ने तो बहू मिले सै। फिर इसने गलत क्यों लागण लाग रहा है? इसने बटेऊ मिलण लाग रहा। मन्ने कोनी चाहंदा बटेऊ, चाहे एक बकवा हो, चाहे लाख बकवा हो, मेरा तो एक वो ही था अर वो ही रहेगा। पंचायती, ईब के तेरे मुंह में आंटा फंसगी, करता क्यों ना फैसला? ओ, मैं के फैसला करूं? फैसला तो इसने कर दिया, या नाटण लाग रही बात है। ईब मैं इसकी जगह साड़ी बांध के इस मलंग धोरै कुकर दूध का लोटा लेके कमरे में चल्या जा। चल, या तो नाटगी, फिर पंचायती का तो सही फैसला करण का फर्ज होंदा होगा। या बात सही कोनी, मेरा घर बस जाएगा, इसकी जिंदगी में दोबारा खुशी आ जाएगी। हाँ, बात तो ठीक कहो है तू। देख ले, इस बात में पूरे परिवार का फायदा सै। मन्ने यो फायदा कोनी करणा। मेरे धोरै मेरे पति की इतनी याद सै, जै उस बिना मन्ने सात जन्म भी जीणा पड़ जाएगा, तो भी जी लूंगी, पर उस तै ओरकी होके मेरे पे 1 सेकंड भी कोन जिया जा। बस, बस, रोवे ना। लुगाई अपणे पतिव्रता होण का इसतै फालतू और के सबूत दे सके है रे? वो इसका था, अर या उस बात ने कोनी भूलणा चाह रही। फिर थम इसने क्यों मजबूर करण लाग रहे हो? जरूरी कोनी के धोरै रहणे रहणे नै प्यार कहा करें ना, किसे की यादां में जीणे नै भी प्यार कहा करें। बात सुणो, आज तै या इसे घर में रहोगी, अर जो इसका हक बणे है वो नहीं मिल्या, अर जै या थम इसने दुखी राखी, तो आज तो मैं समझाण लाग रहा हूँ, आगला गेड़ा आऊंगा ना, फरसां तै काटूंगा, समझ गए? इसे घर में रहोगी या। ध्यान रखिए।